जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के नए ब्लॉग मा स्वागत हे। तो संगवारी हो, चलो आज तिहार मनाथन संगवारी हो। पहली तिहार हरेली तिहार। तो संगवारी हो, हमन ह हरेली तिहार एदे आज मनाथन, मनाए के चालू कर रहे हैं मतलब। अउ देखो, ए तरफ आयुष बाबा ह तिहार हे कहिके बहुत ज्यादा खुश हे। अउ काबर एखर संडे भी परे हे ना आयुष, ओखर वजह से एह खुश हे। तो चलथन संगवारी हो। तो हमन संगवारी हो, आज के दिन ना पूरा औजार ला धोथन संगवारी हो। एदे हमन ह धो धो के रखथन। चंचल, जा कपड़ा पहिन जाबे चंचल, जा तो बुआ के पाछू में खड़ा हो जा। हैं? तो हमन अभी संगवारी हो, जितना भी सामान रहिथे लोहा लक्खर, तेमन ला आज हरेली तिहार के हमन ह सब चीज ला धोथन। अउ संगवारी हो, हमन नइ लेगे हन तालाब, अउ हमर सब चीज धोए बर हावय हमर देखो टंकी। त टंकी म हमन पानी रखे थन, तो साथ ही साथ एदे टंकी म रख के सब सामान मन ला हमन ह एदे धोवत हन। टंकी होगे संगवारी हो खाली, काबर ना पानी ह घाम होथे त चलथे, ओखर वजह से तो हमर मन के धोवई चालू हे। देखबे। अउ धो के एला हमन ह रखथन। फिर एखर आज के दिन हरेली तिहार के दिन एखर पूजा होथे संगवारी, ओखर वजह से एला धोवई चालू हे। तो संगवारी हो, मैं ह एदे अभी नहा धो के तैयार हो गे हंव। अउ नहाए धोए त संगवारी हो, सब लोहा लक्खर मतलब औजार मन ला धोए हंव। काबर संगवारी हो, हरेली तिहार म ओखरे पूजा करे जाथे संगवारी हो। ओखर वजह से ना सब चीज ला मैं ह धो के ओखर स्थान म रखे हंव संगवारी हो। तो चलथन पूजा करथन। तो संगवारी हो, ए तरफ रखे हंव थाली सजा के, पूजा की थाली एमा एदे रखे हंव। अउ अभी बना के जस्ट अभी तैयार होत हंव, देखा एदे। तो संगवारी हो, पूजा बर एदे बन गे। आज के दिन बनथे चीला के तिहार ए, तो चीला पूजा म चघथे, ओखर वजह से बनाए हन हमन ह आज चीला, चीला रोटी एदे। साथ म एहा गुड़ के चीला चघथे एदो। अउ ए तरफ हे देखो, नमक वाले चीला भी बनाए हन, मतलब तो सब चीज बनाए हन संगवारी हो। तो चलथन अब पूजा करबो। लोढ़िया लाइन दे संग जाना गा। जैसे रख के। आरुषि, आज हरेली तिहार मनावत हस? हाँ, कह देना नानी। आ आरुषि, आरुषि, लोढ़िया ला ले बेटी। अगरबत्ती बुझा गे तइसे लगथे। हवा चलत हे। हवा चलत हे ना आज एकदम। तो पानी हे थोकन। ए, आयु, जान बेटा, देख, जला के लाबे ओसो ले। हाँ, जला के लाबे, हाँ? आरुषि सबे लोढ़िया धर के आगे। ठीक हे। मोर दद्दू लाड़इस लोढ़िया। चंचल, आना, पूजा नहीं करत जी। तो भाई गए भी, कहाँ गए? अगरबत्ती जलाए। जाना, कुछ नहीं करे बेटा। जान जला के लाए जी, माचिस में बुतावत हे जी, तेखर सेता। तो चंचल धर ना, आरती नहीं कर जी। तो चंचल फूल चढ़ा दे। हरेली तिहार हे आज, नहीं चंचल? हरेली तिहार के पूजा करत हन हमन औजार के, नहीं नानी? एखर पूजा करत हन। सब नांगर बखर मन के पूजा होथे हरेली तिहार म। ए दे आयुष ददा ह। ए आयुष बाबा, आयुष बाबा गिलास धर के आवत, देख तो तोर गिलास ल। काबर आत रे गिलास धर के? नारियल के पानी। अच्छा, नारियल। तो संगवारी हो, एमे होगे पूजा, चलथन घर तरफ। हाँ? तो संगवारी हो, जस्ट एदे मैं पूजा करके अभी आ गई सुबह के, मतलब पूजा उजा जो औजार के पूजा करे हन, वो मन के, नागर बइला मन के, सबके पूजा होगे संगवारी हो। अब पूजा बर बनाए रहेन संगवारी हो सुबह कन मतलब चीला, अउ अभी बनात हन संगवारी हो दोपहर म, जस्ट हमन खाना उना खा पी के ही बनाए चालू करत हन संगवारी हो। तो एदे अभी एक घाना बना डरे हंव अउ रखे हंव तेल गरम करे ला एदे, अउ दूसरा घाना डालहूँ। तो एक तरफ ही पिसान, बेसन पिसान, तेला ना पाक रखे रहे सुबह कन के, अउ अभी अब बनाहा। अउ एदे लइका मन हा बना बना करत रहिसे, तो तेल होगे रहिसे गरम, तो मैं हा बनाए के स्टार्ट करत रहे। तो एदे देखो बनात हंव भजिया। एदे संगवारी हो, आज बनात हंव मैं हा चूल्हा मा, काबर ना संगवारी हो, बनाबे ना ओमा तो अच्छा तरीका से ना नई बन पाए संगवारी हो, तो ना एदे मैं हा आज चूल्हा के यूज करे हंव, चूल्हा मा बनाए के स्टार्ट करे हंव भजिया ला, अउ बाकी सामान मन ला मैं हा गैस मा बनाए हंव संगवारी हो। तो अभी फिलहाल बनत हे हमर कोती देखो भजिया, अउ ए तरफ भी बना के रख डरे हंव, अउ मन ला, अउ मन हा एदे दूसरा घाना मतलब डाले हंव बनाए बर। देखो ऐसे तरीका से बनाथंव संगवारी हो मैं भजिया। संगवारी हो देखो, हमन पूड़ी बनाए चालू करेन, भजिया बन गे संगवारी हो। अउ बनात हंव मैं हा पूड़ी, तो पूड़ी ला संगवारी हो मैं हा देखो हाथ से पीसत हंव, हमन ऐसे हाथ से बनाथन। तो पूड़ी रोटी हमर हाथ से बनाथे। देखो मैं हा चक्का नइ रखेंव संगवारी हो, ओखर वजह से हमन चक्का ज़्यादा यूज भी नइ करन, काबर मोर हाथ से आ जाथे। त हमन हा देखो संगवारी हो, आज एदे मैं हा पूड़ी रोटी बनाए के स्टार्ट कर दे हंव, अउ भजिया ह बन गे हे। अउ ए तरफ बैठे हे एक झन एदे हेरइया, जेला हेरे पाही कि नइ आही, एला समझ नइ आथे। चला, चल तो हेर तो अपन देखा हेर के मोला। देखा तो करसुली। ये झारा है कि करसुली है? नहीं, झारा है। झारा है। हाँ। मोर हाथ के रोटी है, खाबे ना, पूरे पूरे निकलथे। फूलत हे ना। तो संगवारी हो, एला कहिथे झारा। आज सीखत हे रोटी हेरे के, काबर कोनो नइ संगवारी हो हेरइया मोर घर। आज त रोटी हेरे बर एदे आपके भैया ल कहे हंव। हेल्प करत हंव, हेल्प, तेरे रोटी हेरे बर। अब मजबूरी में हेरवाय ल परत हे संगवारी हो, ऐसे तो नइ हेरवाते, लइका मन ह बड़े रहितिस तब, छोटे छोटे मोर बेटी चंचल अउ तइसे हेल्प करते रहिथे मोर, मगर अभी फिलहाल अभी तेल के लेके नहीं है ना गरम चीज के लिए, ओखर वजह से ये दे, रोटी तो बिगाड़ दे बड़े मनखे। फूले, देखो, फूले, देखो। देखो संगवारी हो, रे दे, कैसन फूले हे, निच्चट। मोटी है, मोटी है। खपटा। हाँ। खपटी करके रख दी, जल्दी मत है भाई, सुगर है। इतना सुंदर बना था, देखो मस्त है, इतना मस्त, क्या अच्छा रोटी, तेला पूरा बिगाड़ के रख दी। आगी नहीं बरत हे का? आगी बरत हे खुद तो झारा नहीं, तो खुद बनाए के नहीं आती। ये देख, फूलत हे, अब दबाओ है ना? हाँ, दबा। दबा के रखना ऐसे। ऐसे करके चपक ना। ऐसे? तब फूलही। हाँ। निच्चट तो सिखाए लगथे हो सहीच म। अच्छा फूलत हे रे, राम राम देखत हंव फूल के नहीं फूले, इसने अच्छे प्लेट का। हाँ, कुछ कुछ ट्रेन होत हे। नहीं। भोंगरा हो गया, नहीं फूला है, हवा पास हो गई। नहीं, ये चल ना, थोड़ा थोड़ा, वो हर ओखर ले बढ़िया सुधार ऐसे। अगर देखा वरना ट्रेन हो जाएगी। तब तक उड़ावत पूरा हाल। धुआं आत ना, उसी ले आगी है, मेरा को आके। चल, निकाला। नहीं, अधिया ट्रेन तय गा, रोटी उटी होता है। कब तक? और उसी चुप रही ना। चंचल मत चिल्ला दे। अब चुप, मुंह बंद करके रहिबे, फिर मत पीटा था। ऐसे फूल के दे देती है। तो संगवारी हो, हल्का फुल्का अभी ये फिलहाल तीसरैया बार है। तीसरैया बार है और थोड़ा कन फूले। ये दे। अब हरा मिर्ची का देखो। हरा मिर्ची काबर ये पाउडर गलाइस हे? हल्का से फूल गे ना मस्त। तो ओला तीसरा बार में अतना पन ट्रेन आइस। वो मिर्ची सहेज के रखो दे। ए मिर्ची लाए हे, वो मालवाड़ी तोड़ के लाइस तो चले भाई सब। हमर मिर्चा फरे ल धर। कब की मिर्चा बता तो? अभी थोरे, वो समय गर्मी समय की मिर्चा हे। जेठ बैसाख के। हाँ, फिर अभी ना उल्ही से बरसाती लगिस हे, हाँ, ताजी। बिक्कट के आमा पेड़ जामे तीरे तीर। हाँ। ना। चल, नहीं लगा का? चल, चल। आमा पेड़ में नहीं लगा है। तो संगवारी हो, हमन ह तिहार सब चीज बना दे रहे, रेडी हो गे संगवारी हो, और सब झन खा ली घर, पूरा परिवार सहित सब झन खा ली, लइका मन सब झन, और बचे हव, मैं भी खाना उना खाने संगवारी हो। तो चलथन, खाथन, हमन टेस्ट करके देखथन कि कैसे बने भजिया। ये भजिया संगवारी हो, देखो भजिया मस्त। अउ ये दे आपके भैया बनाए संगवारी हो निमगे। रोटी ह फूले नहीं है, एक आठ फूले, एक ओठ नहीं फूले, ऐसे मतलब नवा नेवरिया इसने होथे संगवारी हो, ओखर वजह से रोटी है ना निमगे पापड़ कसी। अभी मस्त। और साथ में चीला तिहार संगवारी हो, तो चीला बना रहे हैं, ये दो देवता में चढ़े आए, चीला निकाले हैं ना, टीका लगे है, मस्त है, टीका लगे नहीं कत्था के। तो संगवारी हो, तो आज हरेली तिहार के, मतलब तिहार के शाम कन हो हे, अभी आ गए यादव भैया मन। का का लाए हे जी तुमन हा? का का रखे थैला मा तुमन हा? चाउर। चावल, दे वाले चावल हे? हाँ, हाँ। हाँ, तो का का तो चावल मिलथे जी? हैं? का का तो चावल मिलथे कहें गा? दारी खोजथन त। हाँ, आज के दिन खोजथे ना? हाँ। तो चलन त खोचा, त हमर घर आही मन खोचे बर। बताही गा, का का, का के जगह ला खोचई ला, का का पारथा खोजथा? हाँ, दोहा पार के। हाँ, तो ओखर से का फायदा होथे? मच्छर वो भागथे। हाँ, मच्छर भागथे की। तो यादव भाई मन आए हे हमर घर के मच्छर ला भगाए बर। देखो, खोजत हे ए तरफ गौ माता के स्थान पर, काबर मच्छर के काम इखर पर जिम्मेदारी दिखे ना, ना भाई? हाँ, ओखर वजह से ए दे भाई हा खोज के निकल गे। अउ घरो मन खोजी का? हाँ। त ए तरफ इखर मन के खोजई चालू हे। अउ ए तरफ देखो चिल्लर पार्टी अतका झन इखर साथ में हे। बोरी धरइया। बोरी धरइया रे। बोरी धरइया कहत हे रे। तो अतका झन आए हे। अउ ए तरफ भाई। हाँ, दे प्रसाद बर झोंके ला हे। ए प्रसाद झोंके ला हे कहत हे। का नाम हे छोटका? हाँ, छोटका। तो ए तरफ यादव भाई मन बर हमर दीदी ह एदे तैयारी करत हे, निकालत हे दाल चावल अउ कुछ कुछ सामान बचे हे जोड़े बर, तेला भी नहीं होए कंप्लीट। तो इखर मन के देखो अतका झन चेला चपाटी आए हे यादव भैया मन के, तिखर मन के जोड़ाई चालू हे ए तरफ। हमन ह अइसने तिहार ल मनाथन, हरेली तिहार ल संगवारी हो। आप मन कइसे मनाथव, कमेंट करके बताहू। ठीक है संगवारी हो, हमन ह आज अइसने मतलब तरीका से हरेली तिहार ल मनाए हन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।